आज तो आरू सारे घर क्यां ने अपने इशारे पे नचा री थी। तो राम राम जी सारे ने। तड़की उठदे ही न्हा ली थी। आज तो आरू 7 ही बजे थे और उठदे ही न्हा ली सबते पहले। या तो नुए पड़ जाया करे, आंदे ही बेड पर ओढ़ के तौलिया। और मम्मी इसने देखण लाग री थी कि इसके तो रोज के यही काम है, हमेशा या नुए लोटा आके बेड पे। तो फिर मन्ने भी बना दिया था खाणा। आज मन्ने बणाई थी दाल और रोटी और उसके बाद काढ़ दिया था मन्ने घी और मम्मी लग री थी आरू ते कपड़े पहराणे। रोज की ढाल आज भी इसका यो ड्रामा था स्याही ना घलवाणे का, लेकिन मम्मी ने तो फिर भी घालणी थी इसका और या रोण लग री थी। तो फिर इसते हमने रोज की ढाल नुए कह्या के जा शीशे में देख के, क्योंकि या शीशे में देख के अपने आप ने खुश हो जाया करे। और उसके बाद इसने दिख अपनी डॉल, तो बोली के इस डॉल का भी घाल लो स्याही। तो मम्मी ने इसकी डॉल उतार दी थी और फिर मम्मी ने इसके भी स्याही घाल दी थी। और मम्मी इसते नु कह री थी, देख या तो रोंदी भी नी, तू तो रोवे है स्याही घलवांदी हाण, या कितनी स्याणी है। और आरू मम्मी की बात ध्यान ते सुन री थी। फिर मम्मी धोणे लगी थी कपड़े और कपड़े धोए पीछे मम्मी ने धो दी थी आटे की और चावल की टंकी। गैलो पूर्विक और आरू भी लग रहे थे मम्मी ते बातें करण, बोर कोनी होणे देवे थे मम्मी ने। तो फिर आरू दोबारा फिर नहा के 10 बजे सी फिर चल पड़ी थी आंगनवाड़ी में मेरे ते बाय करके। झाड़ू पोछा करदे ही थोड़ी देर बाद फिर यो हाल हो गया था। आप सबके घर में भी नुए होवे है के? आजकल पता नी कैसे दिन है ये। रोजे आंधी सी आए जावे और सारा कुछ फिर वैसा का वैसा हो जा, धूल मिट्टी। सारा दिन पूरी तेज हवा चले और धूल मिट्टी आए जावे। फिर शाम के टाइम जब आंधी सी सही रुक गई थी तो फिर मैं लगी थी सफाई करणे। मखा पोछे ते तो ये सारी सफाई होवे कोनी सही ते, तो फिर मन्ने पाणी ते ही धो दिया था सारे को। और गैलो मेरे आरू भी लग री थी। आरू की एक्टिविटी तो सारा ही दिन चलदी रहवे, या तो हमने कोई काम अकेले करणे कोनी देंदी। और मम्मी लग गई थी दलिया छाणने। देखो आरू फेर मम्मी धोरे बैठी है। आज दलिया पिसवा के लाए थे तो मम्मी इसने साफ कर री थी। पवन ने मेरे ते कल कह्या था कि ये साफ कर दिए। पवन के लोअर पे घणे रुए से हो रहे थे, तो फिर मन्ने लिंट रिमूवर ते सारे रिमूव कर दिए थे। यो सच में काम करे है बढ़िया। रात ने फेर आ गई थी या बाथरूम में नहाणे खातर, या तीसरी बार आ ली आज तो नहाणे खातर। इसका नी नहाणा पूरा हो रहा आज तो, बोली मन्ने नवा दो। नहा के तो फिर या फुल एक्टिव हो गई थी और आरू के दादू तो है ही एक्टिव। और फिर ये सारे लगे थे डांस करणे और भजन पे कर रहे थे डांस, गाणे पे भी नी कर रहे थे। इतने में ही आरू का पापा भी आ गया था, तो इसने अपना पापा भी लगा लिया था। जो भी आवे कमरे में उसी ने लगा ले डांस करणे। या आज तो या पूरी एक्टिव हो री थी। बच्चे की खुशी में अपनी खुशी होवे, तो सारे मंड गए थे इसके गेले डांस करणे। और फिर हो गया था खाणा खाए पीछे इसके सोणे का टाइम, और या मेरे ते सो के दिखावती कि मैं नू सोया करूँ। तो आज के व्लॉग में इतना ही, मिलेंगे कल एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय।